Hello, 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 hello. Hello, hello. ए, अंग्रेज प्रसाद। हाँ, का होगे वो डेढ़ सौ? मैं तो डेढ़ सौ हूँ। मैं तो प्रसाद हूँ। सजा ले मार दे काट का। वाह, उसे नहीं कहाथों बाबू। कैसे कहाथस भौजी? मैं तोर भौजी हूँ। मैं तोर बाबू। ए अमृत भाई। कैसे कहाथस मोर दाई? जे बार बोलत हँव ना, वो बार तेहा गलत शब्द निकालत हस। हम काबर गलत शब्द निकालबो? सुनत हस अमृत भाई? ओए! हमर ए गांव में, कोन गांव हरे हा? ये बारूला। बारूला, है? बारूला है ना? मस्त मेला होवत हे, घूमत रह पी के दारू ला। तोला कहीं नहीं आय, दारू चोला सिस्टम आथे, है ना? सुनत हस भाई? हाँ, का होगे भैया, उघल लो। आज हमला ऐसा अवसर मिलिस हमला। ये दादा रे। ये गुरु घासीदास बाबा के जयंती मनाए के अवसर। जय हो, आज जय हो, गुरु घासीदास बाबा की जय। हमन कहाँ के हन? हमन महासमुंद जिला। सही बात है, संगवारी सरायपाली से आए हन। सरायपाली कोमाखान थाना हरे। आज हमन ला अतका अवसर मिले हे कि ये दई ददा मन ला दर्शन करे बर मिले हे। पाए हे। इकर सामने में हमन ला भाई अमृत। अच्छा। छोटे छोटे। निच्चट निच्चट। निच्चट निच्चट। परक ले लइका होत हे। अमृत। ओए। ते लइका होत हस? हाँ जी। ते देख सुन मोर बात ला। ते कैसे लइका होत हस यार? अरे हम लइका होत हन। हम नहीं होन भाई लइका। हाँ? हम नहीं होन लइका। ते नहीं हो? नहीं होन। हम होथन। ते होथस? हाँ। कइसे होथस? ते नहीं होस? नहीं हों मैं, हाँ। बिल्कुल नहीं होस। अरे नहीं हों। जानत हों ते जनम के बकठी हस। ए अमृत। ओए। ये बता भाई, ते कइसे लइका नहीं होस? अतका बइठे मन कोन हे? कोन हे मन, हाँ? ये जतका दाई ददा मन हरे। दाई ददा मन हरे। ये मन दाई मन हे, वो मन ददा मन हरे। हाँ ना। हैं? हाँ, हाँ। ये गांव के बड़े बड़े बुजुर्ग सियान मन हवे। सियान मन हरे। अउ हमन इहाँ दोनों भाई। हाँ, हाँ। कतका दुरिहा ले आए हन। कतका दुरिहा ले? मस्त एकर कोरा में खेलत हन। खेलत हन। हैं? हाँ ना। त एकर मन के सामने में हमन लइका नहीं होत हन, त एकर मन ले बड़ा भारी सियान हन। मतलब, ये जाति का लइका हन हमन, हाँ। हाँ जी। अच्छा, त ये अमृत। ओए। हमू लइका होथन यार। ओए। हमू लइका होथन। ते नहीं होस। कइसे कहे? ते नहीं होस, लइका नहीं होस। नहीं अमृत, महूँ लइका होथों यार। अरे नहीं होस रे यार। कइसे नहीं हों? आय? कइसे नहीं हों? तो ऑपरेशन हो गया। बड़ा विचित्र बात बोलथस यार अमृतलाल। सुनथस अमृत भाई, ओए! ये गांव में आए हन। हाँ जी। तेकर ले भाई चल, ये धरती मैया के जय बोला लेथन यार। ये धरती के? हाँ, ये धरती मैया के जय बोला लेथन। जय बोलाबो। हाँ, जय बोला लेथन भाई। कभू धरती के जय नहीं बोला। वाह। हाँ जी। का के? मैं धरती के जय नहीं बोला, नहीं बोला। काबर नहीं बोलास? अरे नहीं बोला ना। सुनथस भाई। काय? ये धरती में जन्म ले हन, ये धरती में खेलत कूदत हन, तो ये धरती माता काबर जय नहीं बोलाते हैं? मैं बिल्कुल जय नहीं बोला, तोला बुलाना हे तो बुला ले। वाह, गोलू, सही जय नहीं बोलास? अरे नहीं बोला जी। ये बता भाई, हाँ। ते कामे ठड़े हस? मोला के हे? हाँ, ते कामे ठड़े हस? मैं तो चबूतरा म ठड़े हूँ। एला सब जानत हे चबूतरा म ठड़े। ये बता अमृतलाल, हाँ। ते का के आधार से ठड़े हस? मैं तो मोर गोड़ के आधार में खड़े हूँ। मतलब गोड़ के आधार में ठड़े हस? हाँ जी। वो देखत हे गोड़ के आधार में ठड़े हस। हाँ। ये बता अमृतलाल, तोर जन्म कहाँ होइस? मोर जन्म तो मोर दई के टूटहा खटिया में होइस। बड़ा विचित्र बात हे भाई। हाँ जी। ये बता अमृतलाल। ओए! तोर दई के टूटहा खटिया कहाँ रिहिस? ओ मोर दई के टूटहा खटिया तो हमार घर में रिहिस। ओला तो सब जानथे तोर घर में रिहिस ते। बड़ा विचित्र बात हे भाई। ये अमृतलाल, ओए! मोला ये बता, वो घर के का के बने रिहिस? वो घर तो ईंटा के बने रिहिस। बड़ा विचित्र बात हे भाई अमृतलाल। ओए! तो ये बता मोला भाई, वो ईंटा का के बने रिहिस? एला पूछो रे भैया। दुनिया संसार आजकल वो धो धो के भट्ठा जात हे, त ओमन नहीं जानत होही। त का के बने रिहिस हे? वो तो ईंटा हा छमछम में बने रिहिस। वाह अमृतलाल, सब ल बता, बताथस, तोला का कहि समझाओं रे? मोला? हाँ। का कहि के समझाबे? हाँ। मोला डौका कहि के समझा। अमृतलाल, ओए। अब कामे गिरे हस भाई? आय बर तो मैं धरती में गिरे हूँ भाई। एकरे सेती के हो अमृतलाल। ये जबरदस्ती ढकले हे तब, नहीं तो लाख कोशिश करते। नहीं गिर रहते हो का? ओकरे सेती के हो अमृतलाल। कैसे? चल, धरती माँ जय बोला लेथन कहिके। धरती माता की जय। धरती माता की जय। धरती माता की जय। धरती माता की जय। अब मैं जय बोलाते हूँ, ताने एक सस्सू चालू कर देथस। जय बोलाबे तेमे भल नहीं हे, ना नहीं बोलाबे तभो साले गारी देथे। वाह। ए अमृतलाल, सुनत हस भाई? ओए! चले आए हन, नाचत कूदत हन बढ़िया। हाँ जी। कि माँ सरस्वती ला वंदना कर लेथन, अपन शरीर में बसा लेथन, बुला लेथन भाई। बोला। माँ सरस्वती ला बुला लेथन। बुला माँ। हाँ। आजा माँ। माता पिता ने या, अमृतलाल, अमृतलाल! का होगे? जब मैं सरस्वती मैया बुलात हंव, अपन हिरदय में बइसात हंव, त तें कहाँ रहे हस? मैं कहाँ रहेंव यार, तोरे जगह रहे हंव। त अतका जोर से नींद पड़ जात रहिस तोर? अरे नींद नइ परे भइया। काय करत रहे त? मैं आराधना करत रहेंव ओ देवी के। कोन देवी के? जेन तें कहत रहे। अच्छा, अच्छा। माँ सरस्वती के। माँ सरस्वती के। सुनत हस भाई? लेकिन का करबे? कइसे होगे? आराधना विनती करत करत हाँ। झपक ले मेरा नींद पड़ गया। ए! बड़ा विचित्र नींद वाला। काबर लगातार कार्यक्रम चलत हे, एकर सेती नींद। जब मेरा नींद पड़ गया, हाँ। तो मैं क्या सपना देखा, तेरे को पता है? क्या सपना भाई? हैं? का सपना देखे? देखा के है चलिया। हैं? हाँ। तो देखा, देखा, देखा जा रहा था। का देखत रहे? चलिया। चलिया। अजी श्रीदेवी ने दारू पिया। कइसे? अजी श्रीदेवी ने दारू पिया। अच्छा। सेप्टिक के अंदर घुस गया। वो भीतरी में इतना कई रचा था, बपरी फिसल के प्राण गंवा दिया। तें वो देवी के वंदना करत हस? ये बता, श्रीदेवी कइसे मरिस? कइसे मरिस? दारू पिए रिहिस बपरी, दारू के नशा में सेप्टिक जात जात फिसल के बपरी ह प्राण ला त्याग दे। तेकर सपना ला मैं देखत रहेंव जी। अरे, अरे, उही सपना बड़ा देखत। ढंग के कइसे गिर के बपरी ले बने पिक्चर बनात रहिसे। ये अमृत, हैं? हाँ, हाँ। संग में तो कई बार दू तीन घाव में हीरो बने रहे। हाँ। हीरो वाला। छोटेपन में भाई। छोटेपन में कहा? ओकर बाद गुंडा में उतर गेंव। वाह। सुनत हस अमृतलाल। अरे मोला कहत लागे गुंडा। अच्छा? वो गुंडा जानथस? का गुंडा जी? अभी तें नाव काय धरत हस? काय? अमरीश पुरी। हाँ, हाँ जी। मतलब वो गुंडा रोल करत हे। हाँ जी। मतलब वो तो मर गे भाई। हाँ। वाह। तो मैं तो जियत हंव जी, का बोलना है बोलना। अच्छा, सुनत हस। चल तें जिंदा तो का होगे भाई? चल ये गंगा में नहा डारे हंव, तहूँ नहा ले भाई। आय? ये गंगा में नहा डारे हंव, तहूँ नहा ले। ये गंगा में तें नहा डारे? हाँ जी। भूखन लाल। ओए, काला छूथंव भाई? मोला तो डाउट लागत हे बाबू। कइसे? अतका बड़ गंगा में नहाय कथस। हाँ। अउ तोर कपड़ा नइ भीजे तो कइसे छुनछान देख के कूद दे का रे? तोला कहीं लागथे का गंगा कहाथंव मैं? हैं? का गंगा कहाथंव? अरे गंगा, मथुरा, काशी बहात हे, सरजू नदी, ओला सब गंगा कथे, कूद देबे मस्त पवित्र होके नहा के आबे, तें तो सुक्खा हस। ओ गंगा नइ कहाथंव भाई। तब? अमृतलाल, ये मानुष रूपी गंगा कहाथंव यार। अच्छा, ये मानुष रूपी गंगा में नहाय हस? ये गंगा हे। अइसे? चार झन दाई बहिनी भइया सब भाई बइठे हे, ये गंगा के समान हे। जानथस ना, इही गंगा में तोला नहाय कहाथंव भाई। इही नहाय बर कहाथस? हाँ भाई, इही गंगा में नहाय कहाथंव। ठीक हे, मैं जावत हंव, नहाहूं पक्का। चल भाई, चल नहा ले, चल, चल। बीच में जाओ। वाह। वो नइ कहात भाई, एती आ, एती आ। जइसे मैं माँ ला वंदना करे हंव, हाँ। तहूँ तो जानथस का रामायण पोथी, गीता पुराण सब अरे जानथस। का चीज ला कहना मोला पूछ, काते करक बात नइ जानों। मतलब पूरा जानथस तें, हाँ। तुलसीदास सन हमन छेरी चरात रहे। तुलसीदास सन छेरी चरइया, तें मतलब पूरा जानथस। अरे रामायण के बारे में मोला पूछ ना जी। अच्छा, त ये गांव के सबो ला जानत होबे तें तो। वाल्मीकि ला फूल ददा कहांव मैं। वाह। त ये गांव मधुर पिक ला पुदक कहांव, त ओमे रामायण लिखिस हे। मतलब वो रामायण लिखिस हे। सर जी। ये बता अमृतलाल। ओए। त ये बता, ये गांव के पूरा ल जानथस तें? अरे, ये गांव के? हाँ, हाँ। एक एक ठक ला पूछ लेते हैं। ये बता यार। यहाँ तक के हाँ। तो रवेली में घलो पूछ लेबे, वो आ रहे हैं। हाँ, ले जा, का सर जी। ये मन बइठे, अतकी झन ते कोन हे? मन जतका भइया मन हरे। भइया मन हे। हाँ। अब एती बइठे ते मन हा। ये मन जतका दाई मन हरे। अब एती बइठे ते मन हा। ये मन हा दीदी मन हरे। दीदी मन हरे। अब वो छेम बइठे ते मन हा। वो मन हा सब दादा मन हरे। दादा मन हरे। ये मन देखत हस भइया मन भइया मन हे। ये मन दाई मन हे। दाई मन हे। वो मन दादा मन हे। दादा मन हे। ये मन हा जानथस? हाँ। दीदी मन हे। दीदी मन हे। हैं? हाँ, हाँ। अब एला चिन्हथस? कति ला? एला, एला, एला। या वो चली चिन्हत हमरे। अरे बाबू, चिन्ही तोला, खड़े हो। एला चिन्हथस? नइ चिन्हों भाई। ये ह तोर देख डउका हे। हव जी, हमर दाई के डउका अस। वो चिपोट घलो नइ करत हे। अभी थोड़ा कंजूसी करत हे। सुनत हस हमने। ओए! त तें पोथी पुराण सब ला जानथस। हाँ जी। अरे हमन पढ़े शिक्षित आदमी हन यार, पढ़े लिखे आदमी हन। अरे शिक्षित आदमी हन त जी। अच्छा। त यार, हम पढ़े हन, हमर बाई पढ़े हे, हमर लोग लइका मन भी पढ़त हे अभी। ये बाबा रे। इतना घराना शिक्षित आदमी हन। अउ सुनथस अमृतलाल? कइसे? हमर बाई इतना पढ़ी यार, इतना गोरी, इतना पढ़ी, इतना सुंदर। अब देखबे तोर दिमाग खराब हो जाही। अरे बाप रे! हाँ जी, इतना गोरी हे, इतना पर्री हे यार। तोर बाई हा? हाँ त जी। एकदम पर्री। एकदम पर्री। तिल भी नहीं हे। अरे एक कन थोड़ा से तिल नहीं यार। अरे दादा इतना खूबसूरत हे मोर बाई हा। मतलब एकदम पर्री। एकदम पर्री हे। ए भूखनलाल। ओए। मोला बता बाबू। हाँ, हाँ। इतना तो बाई पर्री हे। हाँ, हाँ, हाँ। इतना पर्री हे। हाँ ना। लेकिन ओकर का चीज करिया हे रे? बेईमान कतई के, तेहा मोर सामने भाई गांव में आके मोला ये करबे, मार खवाबे। का होगे? ए अमृतलाल। ओए। सुनत हस? हमन अभी के रात होगे जानथस, 18 तारीख ले निकले हन, अभी तक के घर नहीं गे हन। त ये गांव में आके ते मार खवाबे मोला? तोला मैं काबर मार खवाहूं? ये ना, इसी वक्त फूट यार। फूटों? इसी वक्त फूट। पक्का फूटों? मैं कहि देंव ना, इसी वक्त फूट जा कहात हों ना। ए लइका मन हटा। काबर? ये फूटे ले गोटी छटक दिही। तोर मुंह काला कर। कोयला दे। काबर? अरे चुप रहूं त। चुप रह, ते जाबे नहीं जाबे, मैं एके झन आथों गांव में बस। त मैं जांव? जा यार जा। पक्का जांव? अरे जा ना। राख लेना जी। काबर? ए देख, एक महीना बर। ये एक महीना बर काबर राखों तोला? आय? काबर राखों? ए दे, हरू गरू होहूं तहां चल दूहूं। हरू गरू भैया, ते जाबे नहीं जास? जांव। अभी ना 3 तारीख के आत ले लगातार कार्यक्रम हे, तोला नहीं पूछों यार मैं, हाँ। त मैं पक्का चल दूं। अरे ते जा। ते नाच। मैं एके झन नाचहूं। नाचही त नाचही दाई ददा हो, अउ कहूं नी नाचही, इतना मार मारहूं त दत्ती बर फोलका घलक झन रहा। ए धनेश्वर भाई। हाँ जी। चल यार, ये कार्यक्रम में तोला साथ दे लागही भाई। का कहे? साथ दे लागही मोर साथ में। अभी तो नहीं सकत हूँ जी। अरे भाई, देख कार्यक्रम देना हे त ते कइसे नहीं सकबे यार, नहीं सकत हस? नहीं। बड़ा विचित्र बात हे, जइसे रामायण पोथी होथे तेमे टीकाकार होथे, ओमे हुँकारा देवइया, ओमे दू झन लगथे। जइसे गाना गाथे गायक, ओमे गायिका लगथे, ओमे दू झन लगथे। एला खेदे बर खेद देंव रहा ना, बाकी बुला लेथों, चल। ए अमृत, ए अमृत, ए अमृत। काय जी? लहुट। मोला के? हाँ, लहुट भाई, लहुट। हाँ। या। ले दे लहुट देंव। उसे नहीं लहुटे कहाथों भाई। तब? फिर कहाथों जी। ओए! फिर। साले घर घर में सेप्टिक बने हे, ये तिहार बार के दिन बीच खोर में फिर वो तो नहीं बस सही हे। ओ फिर नहीं कहाथों। तब कइसे? मोर तीर में आ कहाथों यार। तब वइसे नहीं बोलना यार। तीर में आ भाई, तीर में आ। ले बता। वाह, आ, आ, मूड़ में चढ़ जा। अब मूड़ में चढ़ गयो तो मूड़ में चढ़ जाबे, तइसे लागथे। इही का तो मूड़ में चढ़ कहिके। ए बता अमृतलाल। काय? तोला भेजे बर भेज दे रहेंव। हाँ। बाकी एकर जवाब ल नहीं देबे तब तक के तोला नहीं भेजों इहां ले, जानथस ना? अब ओतके जान नहीं कहते। अब कहूँ भड़क ले पिकअप ला धर के भाग जा, काली रेंगत जा रहा थी। वाह। ए बता, मैं अतका गोरी, अतका गोरी, अतका पर्री के हूँ। हाँ। बाकी ते करिया काला के, ए जवाब ल दे तब भी बनही ते मैं बता देत हूँ। त ते नी जानस? काला के हे भाई? 18 तारीख के कार्यक्रम रहिस हे, त हाँ। 19 तारीख के 10 बजे तोहन घर गे रहेंव। गे, हाँ, ओती नाच के आत रहेन तब। हाँ? हाँ, हाँ। त तोर बाई गे रहिस हे कहाँ नहाए ला? तरिया त गे रहिस हे? हाँ, हाँ। तोहर घर में कुर्सी में बइठ के टीवी देखत रहेंव, ते का कहे, मैं गुटखा लानथों अमृत भाई। हाँ ना। खाबो, टीवी देखबो जी, खाना वाना पकाही तहन चल देबे। चल देबे, हैं? हाँ ना। अब मैं का जानों, अइसने कइसे टर्निंग इही करत बइठे हों। हाँ, हाँ। ये दे, देखत हों टीवी। हाँ ना। तोर बाई आइस, हाँ। अब एक डंगनी हे इसने, लमइस इसने, इस तरह देखे। काला? ओकर छइहा ला। छइहा ला? हाँ। अच्छा। ए बाबा रे, काय करिया रे, अइसे केहेंव। हाँ, हाँ। हक ले अइसे निकल के देखथों तो वास्तविक में तोर बाई ना पर्री। हाँ ना। लेकिन ओकर छइहा साले बीट बीट ले करिया। या। अरे भाई, छइहा के नाम लेत रहे यार। का जी? मैं तो कहीं गलत बोल दिस का कहा? अरे हम काबर गलत बोलबो? भाई, चल अइसे मस्त कुछ सुना भाई तिमे। अइसे? हाँ। चलिए। सुना भाई अमृतलाल। हाँ। अजी दू गोड़ी धरती चले। धरती चले। अजी दू गोड़ी धरती चले, दू गोड़ी धरती। अगास जी। बरिसा ऊपरी बरिसा बरिसे भैया। अउ पानी हमर प्यास जी। बड़ा विचित्र आदमी हस। का होगे? आदमी के चार गोड़ देखे हस? हैं? देखे हस चार गोड़? हम जिंदगी में नहीं देखे हन बाबा। त ये बता मोला मिसलाल, ओए। अतका बेले आए हन दोनों भाई, त ये बता, दू गोड़ धरती धरे, हाँ जी। अउ दू गोड़ आकाश आकाश जी। जी। पानी ऊपर पानी बरसे, पानी मरे प्यास। ये बता भाई, ये सही बात है। दू गोड़ धरती धरत हे, दू गोड़ आकाश, चार गोड़ होथे। ये सही बात है। अरे, ये सही बात है। वाह, कैसे सही बात है, बता तो। ते कभू दिन कहीं के उपास रहे हस? मैं हा उपास तो इससे, अच्छा, हाँ, रहे हूँ। का के? आठे गोकुल। अष्टमी में उपास रहे हस? हाँ, वो दिन तो रहे हूँ भाई, रहे हूँ। हैं? हाँ, हाँ, रहे हूँ। अब ओकर फोटो ला बना के देखबे भला। अच्छा। वो में चार ठन गोड़ होथे। फोटो बना के देखबे त? हाँ। मतलब कैसे भाई अमृतलाल? नहीं समझे? नहीं समझत हूँ भाई। वासुदेव जी हा भगवान श्री कृष्ण ला सूपा में जोर रथे। अच्छा, अच्छा। त कृष्ण भगवान के गोड़ रथे धन नहीं रहा? रथे। हैं? हाँ, रथे भाई। दू ठन रथे ना? दू ठन रथे भाई। अब ओकर पिताजी के घलोक दू ठन। सही बात है। त चार ठन नहीं होइस? अच्छा, वही कहा था भाई। त जी। अच्छा, अच्छा, अच्छा। त ये कतका बेर के बात है, जानत हस? कतका बेर के बात है भाई? कंस जो कारागार में डार रथे, कोन ला? कोन ला भाई? वासुदेव अउ देवकी ला। देवकी ला, सही बात है। भगवान श्री कृष्ण वो जन्म लेथे। जन्म लेथे। कब दिन? कब दिन? वही आठे के दिन। अच्छा। आधा रात के। 12 बजे रात के, हाँ। आधा रात के जन्म लिए। हाँ, हाँ। कृष्ण कन्हैया। कन्हैया। सूपा में जोरे वासुदेव मोरे भैया। भैया, सही बात है भाई। मथुरा में जन्म लेगिस। हाँ, हाँ। गोकुल में सीधा पहुंचिस। पहुंचे। भगवान श्री कृष्ण। कृष्ण ला भाई। बहुत की समय के बात है संगवारी। अच्छा। पिताजी ते बेटा के वियोग में, हे भगवान। हाँ, हाँ। ये तो बांच जाए। बांच जाए। नहीं तो कंस तो एक एक झन ला काट काट के, मार मार के इसने रख देथे। रख देथे। सूपा में जोरे भगवान श्री कृष्ण चलत चलत हे। में खेलत हे। खेलत हे भाई, सही बात है। वही बात लगे जी, दू गोड़े धरती धरे, दू गोड़े आकाश। वो बात तो सही हो गया अमृतलाल। हाँ। बाकी पानी बरसा ऊपर बरसा बरसे। फिर भी पानी मरत हे प्यास, काबर जानत हस? कैसे? भगवान श्री कृष्ण ला हाँ। पार ले जाना रहे, नदी के पार। अच्छा, अच्छा, अच्छा। गंगा माई सोचथे, वो भगवान श्री कृष्ण देख, हाँ, हाँ। आज परमपिता परमेश्वर स्वयं मोर करा आथे। मोर तीर में आथे। कोन करा आथे? गंगा मैया। गंगा मैया। सही बात है भाई। एकर चरण ला मैं छू लेतेंव। छू लेतेंव कहिके। जैसे जैसे सूपा में जोड़े हे। हाँ, हाँ। बढ़त जात हे। जात हे। अपने आप नदी बढ़त जात हे। बढ़त जात हे भाई। काबर? काबर? भगवान खेलत हे। हाँ ना। ओकर चरण कमल ला कम से कम मैं ये तो छू लेतेंव कहिके, सही बात है। एकरे सेती कहे हो, हाँ। इतना बरसत हे फिर भी पानी हे। प्यास मरत हे, काबर? भगवान के चरण ला छुए बर। अच्छा, अच्छा। ये बात ला कहे हो संगवारी। सुनत हस अमृतलाल। ओए। बाकी एक दिन ते पछताबे भाई। अरे मैं नहीं पछताऊं यार। पछताबे, बिल्कुल पछताबे। बिल्कुल नहीं पछताऊं मैं, हाँ। ये बता, कैसे नहीं पछतास? अरे मोर करा लोग लइका हे। लोग लइका हे? मोर करा चीज बस हे। अच्छा। गाड़ी मोटर सब हे कि भगवान के दे ले। सुनत हस अमृतलाल? काबर मोला टेंशन हे रे भाई? सुनत हस? ओए। तोर धन रहे, दौलत रहे, लोग लइका रहे, कतको रहे भाई, बाकी तोला एक दिन पछताना पड़ही। कैसे पछताबे बता? कैसे? चल सुनात हूँ मैं तोला। वो पछतावत रहिबे, डोकरा बाबा, तैं सुते सुते रतिया। वो पछतावत रहिबे, डोकरा बाबा, तैं सुते सुते रतिया। पछतावत रहिबे, डोकरा बाबा, तैं सुते सुते रतिया। सही बात है संगवारी। सुनत हस अमृतलाल। ओए! आज हमर मन के धन दौलत सब कुछ हे। सब कुछ हे। बाकी काय कहाथे बेटा जानथस? कब मोर ददा मर जातिस, सही बात। कब मैं एक ठन नवा मोटरसाइकिल ला काबर? काबर? सियान आदमी ओला मना करत हे बारंबार। करथे। बेटा, इसने नहीं करना, उसने नहीं करना। हव ना, आज हमर धन अउ बाढ़ जाए, तेकर बाद में ते मोटरसाइकिल ले लेबे कहिके बेटा ल समझात। बारंबार। हमर बाप काटत हे कहिके, लेकिन हमर सियान ल मरन तो दे, देखबे कइसे करहूं। कतका बेर मैं मोटरसाइकिल खरीद के लाहूं कहिके सोचत हे। अइसे सोचइया हे दुनिया में। उही ल के भाई। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया म। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया म। अमृतलाल, ओए! आज के दुनिया में, कलयुग में का होथे जानथस? सही बात हे संगवारी। आज हम बहू लथन, तो बहू ह ससुर के बात ल नी माने, न सास के बात ल नी माने। काबर? काबर? जब हमन ह सियान हो जा रथन। हो जा रथन भाई। हैं? हव ना। बहू, गरम पानी दे तो बेटी। ये डोकरा रात दिन हमन ला कलल कलल करत रथे। न सुन लगा कभू खाए बर नहीं दे, न कभू पानी दे। नहीं दे भाई, सही बात हे। बपरा सुते हे। सुते हे। बेटा, पानी दे देते बेटा। आज देख तो, मोला कोनो पूछइया नहीं हे भगवान। तब बहू का करत हे? काय कहत हे भाई? मोबाइल ला धरे, हेलो। डैडी, हाँ, गाँव का मेरा जीजा कैसा है? अच्छा, और दीदी, सब बढ़िया हो? हाँ, मम्मी पापा, हेलो। तब ओतको में एक जगह में टावर त नइ आतिस जी, नहीं, ओला अइसे रेंगबे उपराहा हे। काबर कोनो देखही तब तो फोन लगाए हे कही। सही बात हे भाई। लेकिन ये तो हम तेला देखना नहीं हे। सुनत हस भाई अमृतलाल, ओए! आज हम अपन मइके ला छोड़ के, माँ बाप ला छोड़ के ससुराल आथन, तो मतलब सास ससुर अपन माँ बाप के ही समान मानना जरूरी हे। सही बात हे, सही। काबर अपन माँ बाप के समान मानबे, मान लो पानी मांगत हे तो पानी दे के जरूर कर्तव्य हे, तब तो उही माँ बाप हे, काबर जिंदगी भर वही पोहाना हे हमला, तो यही रखे हे भाई। ये पछतावत रहिबे, डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया। ये पछतावत रहिबे, डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया। पछतावत रहिबे, डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया। दाई ददा बर पानी